संगवारी हो, छत्तीसगढ़ के इतिहास में पहली बार मैं एक ऐसे गाना लेकर आए हूँ, जेमा कोई सिंगर नहीं है, जेमा कोई कंपोजर नहीं है, जेमा कोई म्यूजिक डायरेक्टर नहीं है, ना कोनो तबला बजैया हवय, ना कोनो बांसुरी बजैया हवय, ना कोनो सितार बजैया हवय। फिर भी वो गाना में सब चीज़ बजे हवय और वो गाना में सब चीज़ हवय। दरअसल वो गाना बने हवय संगी हो, एआई टेक्नोलॉजी के इस्तेमाल करके। जी हाँ संगी हो, मैं पहली बार छत्तीसगढ़ में एआई टेक्नोलॉजी से एक गाना डेवलप करके आप मन के सामने लेके आए हूँ हमर चैनल the ADM productions में। वो गाना ला आप मन भी एक बार देखव, गाना बहुत बेहतरीन बने हवय, बहुत बेहतरीन बने हवय कि आप मन जब गाना सुनिहा, जब देखिहा, त आप मन लगही नहीं कि ये गाना कंप्यूटर जनरेटेड हवय। त एक बार आप वो गाना ला देखव और गाना कैसे लगिच, मोला चैनल में कमेंट करके जरूर बताहव। तोर आँखी के कजरा मोर जान लेही रे, तोर मीठ मीठ बोली मा मन नाच लेही रे, मन नाच लेही रे। तोर आँखी के कजरा मोर जान लेही।